श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त आज आपण ओम श्री दत्तात्रियाय श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी लाभो नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र अत्यंत शक्तिशाली व सकारात्मक ऊर्जा प्रदान करणार आहे या मंत्रात भगवान दत्तात्रेय व श्री स्वामी समर्थ महाराज यांचे स्मरण आहे जे अद्वितीय शक्तीचे प्रतीक मानले जाते हा मंत्र जपल्याने जीवनात सुख समाधान समृद्धी आणि मानसिक शांती प्राप्त होते सुख समृद्धी लाभो हो म्हणजे आपल्याला सर्व प्रकारचे मानसिक आर्थिक व कौटुंबिक सुख लाभावे अशी प्रार्थना या मंत्रामधून केली जाते हा मंत्र नित्य जपल्याने मनाला स्थैर्य प्राप्त होते आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मक विचार दूर होतात संकट समयी हा मंत्र आधार देतो आणि एक प्रकारची आध्यात्मिक शक्ती मनात संचारते विशेषतः हा मंत्र श्रद्धेने आणि भक्तीभावाने म्हटल्यास तो आपल्या जीवनातील अडथळे दूर करून सकारात्मक बदल घडू शकतो हा मंत्र केवळ आध्यात्मिक दृष्टिकोनातून नव्हे तर मानसिक आरोग्याच्या दृष्टीनेही लाभदायक आहे यावर एक मी तुम्हाला अशी सुंदर अशी भावनापूर्वक कथा सांगणार आहे एकदा एका लहानशा गावात रामू नावाचा एक तरुण राहत होता तो अत्यंत गरीब होता पण मनाने प्रामाणिक आणि मेहनती होता त्यांचे आई वडील दोघेही आजारी होते आणि घरात उपासमारीची वेळ होती सर्व प्रयत्न करूनही त्याला कुठेही काम मिळत नव्हते संकट आणि शेवटी तो इतका कचला की त्याने देवावरचा विश्वासही जवळजवळ सोडून दिला एका रात्री तो गावाजवळील एका झाडाखाली बसून रडत होता तेवढ्यात एक साधू त्याच्याकडे आले त्याच्या डोळ्यात करुणा होती त्यांनी विचारलं बाळ तू इतका व्यतीत का आहेस रामूने सर्व गोष्ट साधूंना सांगितली ते शांत असल्याने म्हणाले तू एक मंत्र नित्य जप कर ओम श्री दत्तात्रियाय श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी लाभो नमः पूर्ण श्रद्धेने जप कर आणि बघ काय बदल घडतो तुझ्या आयुष्यात रामूने मनावर घेतले दुसऱ्या दिवसापासून तो मंत्राचा जप सुरू केला सकाळी सूर्योदयापूर्वी आणि रात्री झोपण्याआधी तो मंत्र म्हणत असे त्याला हे करताना मानसिक शांती मिळू लागली चिंता कमी होऊ लागली एका आठवड्याने अचानक गावात एक जमीनदार आला आणि त्याला म्हटला माझ्या शेतात काम करणारा माणूस अचानक गेला आहे तू इच्छित असशील तर काम घे रामू आनंदाने हो म्हणाला तिथून त्याचे नशीबच पालटले मेहनतीने काम करत असताना त्याला अधिक संधी मिळू लागल्या आई वडील बरे होऊ लागले घरात हळूहळू सुख समृद्धी यायला लागली एके दिवशी त्याला त्या साधूची आठवण झाली तो पुन्हा त्या झाडाजवळ गेला पण साधू तिथे नव्हता गावकऱ्यांनी सांगितले की त्या दिवशी कोणताही साधू तिथे आलेला नव्हता तेव्हा रामूला समजले तो कोण साधू नव्हता तो खुद्द श्री स्वामी समर्थच होते या कथेची अशी शिकवण आहे की श्रद्धा आणि सातत्याने जपलेला मंत्र हा आयुष्यात दिवा म्हणून प्रकाश देतो ओम श्री दत्तात्रय श्री स्वामी समृद्धी लाभो म हा केवळ शब्दाचा संच नव्हे तर एक देवी ऊर्जा आहे जी संकटातून मार्ग दाखवते तर स्वामी भक्तांनो तुम्हाला अशी अनुभूती घ्यायची असेल तर हा मंत्र स्किप न करता शेवटपर्यंत पहा मधून व्हिडिओ सोडण्याची भूल करू नका चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ असेल या स्वामी कृपा दत्त कृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही ओ श्री दत्तात्रयायो श्री स्वामी समर्थाय सुख समृद्धी लाभो नम दत्तात्रयायो श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय समर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय समर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय सुखमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय सुखसमृद्धिलाभो नमः ॐ श्री श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय समर्थाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री दत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामी समर्थाय लाभो नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेयाय श्रीस्वामीसमर्थाय लाभो नमः